के दावे ना नहीं कि मारा दिया हमके खाना नहीं के देत बाबा वो करे तू रोवा तड़ा है जाए बोले जी पर रोवा तड़ा हो हैं करे तू जब आता नहीं जेने सोने से चलता ना खराब कर ले रहा तड़े काहे रोता कौन विपत पड़ा तेरा ऊपर है हैं कौन विपत रे हैं कौन विपत पड़ा रे कौन विपत रे नोतिया को ना माई के तो खारे चबा हमरो के लागत चबा चबा रे चबो तो तनी तोरा माई एन कौन जोड़ नहीं के ता हमरो के चबा जी में बड़ी जल्दी ठीक बा दिमागवे नहीं के काम करत पूरा हैंग करत हटे इ नोतिया के वजह से हमारे इतना जतरा खराब भइल रहतनु और माई मतलब मरल हिया त एकरा के लेके काहे ना मर गुल हिया एगो छोड़ के विपत कोई हिया आई नती हमसे शादी कर लेला रा कह के लिया के बैठा देलन ले पाड़ा चक्कर लइका पोसत रहिए लागत हमार लइका फेंका खेसन तो हनी के ई तरह छोड़ दे ओतरी ए तरी कर दे रहत अब उ कैसन रहवे को करम ना तू भगवान न करे के छीन लेलो ना एकरा के जे धरती पर भोगे के छोड़ क्या होता कुछ ना बैठी ना बन गेल बा क्या वो कहां बबुआ कहां बम्बीला रा बबुआ न बबुआ कोई न खेले सुने बोलबा खइला सब हां खाना खइले हटे अब खाओ के त कनी जो ट्यूशन त कहत हटे ना हम मतलब नहीं खेल के त अब लइका के बुद्धि बाटे ट्यूशन के टाइम बता खेले के कौन टाइम में भेजे के ओकरा के अब जाय दी लइका के बुद्धि बाटे अब चल गेल खेले अब हम मारम डाटम तरवा कहम न देख मारती अपन समतेली रूप देखावत इही से ना बोलन इही ना डटन इही खाना वाना ले आओ तब खाएंगे खाना कुछ हो हां खाना बा जल्दी तो चली मड़िया में ये नहीं हां खाना ले आई बनी खा ली चली खाना देता है ए मम्मी हमर बेगावा दा जाई का रे ट्यूशन जेबे पढ़े तो पढ़े वाला हो मेरे हैं तोर घर में बाबू बड़ो वो अपन छड़ाक से अरे का भइल ओकर पोथी करत हो कुछ ना बाबू पढ़े जेबा ठीक बटे जा पढ़े तनी बेगवा दी त जदी अपना बाबू ने कुछ कर न तो भक हां का होता पे बाबू वाला कनी बढ़ होला जे तनी पढ़ है ना या तो टाइम से आ जाइयो छुट्टी होई तो छुट्टी हो जाई तो कोन लेकिन संग खेले छ ठीक जल्दी आइए टाइम से कोने बोले खेले जा चल जा कर करे के जाई त जवन बाड़ी सर माई हमर सवतिया न टोक देतै फोरत नहीं के बताब फोर रही तो कितना मन शौक रहे नेनुआ के छौंको सब्जी खाई थी और ए मम्मी दाम हमरा के खा जे खबे अपन माई के पहिल के खा गुले ना जब जन्म देलस और बर्तन धो तोर माई और तोर बाप खा गेला काम हो हां आई बैक भी बड़ा पढ़े चल गए तोर पापा आई तो हैं नो होय ऊपर पैदा भइ रहत बा जल्दी पटन में धो एक तो लिया के खुला में रखले बाटे न हमने घर में काम लगोइले बा घर बनवाओ त जितने जल्दी पटन ना हो कहीं के कप मत टूट दे पढ़े जाता ला तो पढ़ के कलेक्टर बनी हो नो तरी जज बन बना हो हैं पूरा बे खाना खबे रे करे कहे रो
कहता रे ए कामे करत नहीं एकरा के हमेशा खातिर छुटकारे कर देत नहीं छोड़ बता तोरो के मुआ के तोर माई फिर भेज देतनी यही काई का जी ओके बाबू धोबी का लादा तो पेड़ का सटा के हां कब से देनी हो सर अबे तो आना भी देखल ही ना बुझा अधो के आ छोड़ दे तू पूछा हम कर पूछा तबा कम भाई ना तो क्या कर चलो कौन ना कौन का गलती कर लेबा ये अपन माई के त खा से भाई ये कोई हमारे के मोई का आदमी खाता ते सब तू अनाज खाता लो हम एकरा के पोसे पाले खातिर नहीं खिए ठीक बा का करेल बोलो का करे खाली डिम डम बन के दिखावे पूरा जीवन इनकरे में बितावे खातिर नहीं खिए अरे बौरा कहीं के त एकरा के ना सेवा करबू त के करे काहे के तो के लिए बन खाली खाना बनाए कथि करे खातिर एकर नौकरानी एकर माई कहे मर गई छोड़ के कहे चल गई कर माई के नसीब में तने रहे के पैदा क के मर गइल तोहरा एकरा के मान तो नहीं नसीब बारे काल में कौन कुकरम को कह रेनु तो उ छिनरी छोड़ के चल गइल एकरा के कहे ना लेके चल गई सब बात बोलो तलू ना हमार कर फूटा ना नु जन कब तारा फिरी आईनी तारा तू करम- अब आईनी अरे तार करम फूट जाई ना कि जौन एक सतार हो गल तो ना चुप रह तारा नियर मरद हमके कितना मिल जियसन अरे आप ये बच्चा के तू ना सेवा करबू ना तो तोहरो बच्चा हम नहीं के भगवान पैदा देखता कइले ना। नु तो हम ही सेवा करब ऐसे ही करबू ना तो ना पैदा होई हम के हमार जब तो देखे हम अपन पैदा कर ले जरा के करे कोई ओकरा के कर ले हम अपन पैदा करके हाँ। शौक बुता ले दूसरा के लेके पर शौक ना बुताई बुझाई लो ई दूसर बा कि अपने लइका भाई हमारा खातिर ई दूसर बा तारा रउआ खातिर- भले हमारा अपन बानी हमार मरद हनी लेकिन ई हमरा खातिर दूसर बा बेशक रउआ बेटा हो बौरा कहीं के तब दिमाग ह कि ना हो तन ना दिमाग ना बिना दिमाग के हमें दिया दिमाग एकदम बेदिमाग बतले बोलो तू के ई दूसर बा हम तोहार बने ई तो हमरे लइका ना हो राउट लेके हट ने कि हमारा तन से नहीं खेबल तहन से नहीं खेत तारा खातिर यही खातिर लइका बा एगो छोड़ खाना बनेबू खूब पोस पाल के अपन रात्रि पहुंचे अपना पर फौजी कर काती करे के बा। आहा इनकरा के हम बना के खिया दे तनी नोतियो के चलते हमरे बार गलत बनी नु ना जाके नजर गले नहीं काट दे। अरे जाना तारा नियर चलो। मरद हम चल चलो घर में ओन कह के ओकर गांव में ओकर भाई के बुला दे हेलो हाँ बोला अरे आप का होता थे अरे कुछ ना बस बैठले बानी जा आप बताई समझियो ठीक है बा ऐसा काम बा कि आओ आके अपन बहिन के लिए आ जा हमके पसंद नहीं के घरे के कच कच के चल चलो ठीक भाई आओ तन देखो तन जीजा ये भाई के ऊपर नहीं के जीजा कहाँ गइल बा ना दीदियो नहीं थे अरे गोला सिंधु दी खुश रहो तू कैसे रे ए जीजा नहीं जीजा फोन किया ना बोला ना तन कोनो काम बा कहाँ गइल बा ना जीजा जीजा बोलेला हां हाँ जीजा बोले ना कोनो काम बा अच्छा ठीक बा हने सब्जी उठी देखो तुम जा अच्छा हरी से तो पानी पी ले नहीं ठीक बा तनी पानी पीनी सोरिया बजरिया में उनको कन भेंट करेगी बा ठीक है जा अरे गोला नहीं जीजा खुश रह कब अइलो अरे अबे ही नहीं अभी तो अबे घरवा ही नहीं है तो दीदिया भेजले को लेके जा जीजा अरे खेता और घूमने गइल बा ना तनी पानी उनी पियला हो नहीं पानी उनी पी के ही नहीं जीजा कौन काम रहल तनी बताई आओ बैठो तब न चलो ठीक बा बैठ ही ठीक बा चलो बैठा ही बैठ गया कौन काम बा बताई काम की है बा न हाँ तो के बोलौनी यही खातिर के देखो लड़का शादी हम भइल तो मान तो लिया नहीं घरे उनके तो छोटे गो लड़का ओकरा के पोस पाल टाइम से खाना खियावा स्कूल भेजा उन्हीं के ना देखे के बा हाँ भाई। हम तो मानते नहीं घरे निकलने सुबह में काम धंधा में बानी अपन को टाइम से भेजे के खियावे के चाहिए तो रोज कस कस देखो तनी ऐसा कर ना कि कनी के लिया के चल जा बर्तन माज देनी लिया के जाई हाँ। कौन गलती कैले बिया का अब गलती कौन चीज के घर से गलती जी अब आइल बनो है दीदी कहत हूँ जीजा की अपन दीदिया के लिया के जा कौन गलती लिया के जाए तो क्या कर देनी जी लिया के जाई अरे हम कहते ना हमरा ठीक नहीं के हम कहते कि लिया के चल जीतो तो बढ़िया रहता 2-4 महीना रह तू चल दीदी जब ऐसे कहत ना तो चल हम अपने हम अपने कपार के हाँ, हेडक चल तनी के दूर हो आइए मत अभी ज्वाइन करी के चल तो लिया के चल गाँव में चल जा लिया